आई मम्मी जी, आज एगो बात पूछे लगी कही थी बियाह के हमारे 10 साल हो गए। हमरा करवा चौथ बड़ी करे के मन करे जे करे न दे हथिन का हथिन कौची कि हमरा ई चलेबे न करे है जे अपन जाइया घरे तो पूछ के सबसे करी है। हम सोच लेली कि अबरी जाम न तो अपने से पूछ के करम। हम करी है हमरा बड़ी करे के मन अच्छा करे। आई मम्मी एगो बात बताओ तो तू करवा चौथ जाना है कि का होवे है? ना बाबू, हम कर्मा चौथ तू 40 बरस सुनले है पहला कभी? हो गए तो कैली है तू सुनला है कभी करवा चौथ का होवे है? ना। करवा चौथ से का होवे पहले बतावा तो। करवा चौथ कौची हो बहन की चांदनी से मुंह देखल जाए मर्दाना के आ लंबा उम्र हो भाई ओकरा लगी करवा चौथ करल जा है तना हम करे लगी कही हमनी थी। के यहाँ एक चीज बताही तू ही हमनी ही मर्दाना के लंबी उम्र ला कौन कौन सा पर्व कइल जाए? मर्दाना के लम्बी उम्र ला तीज करल जा है, तिरोस्ती करल जा है। त तीज करा है ना, हाँ त तिरोस्ती कार्तिक में करी है। मर्दाना के लम्बा उम्र हो तो कहा कि हमरा शक्तिये न है। वो घड़ी तो मुंह में फुला था तू। तो वो बड़ी बढ़िया लगाया, सब कोई कराए, हम ही खाली थोड़े ही करे लगे कही थी। अच्छा त सब कोई करा है, हमरा ही ना हो है तो हम कैसे कह दी कि करा? ये सब दोसर देश के है ये पर्व दोसर देश के ना है, अपने देश के है, लेकिन दूसर जगह होगा है। लेकिन हमनी के मगध में होगा है। ना। मगध में तू कोची कर रहे है शुरू से आज तक का कहले तीजे न कहले हैं चाहे तिरोस्ती कहले हैं? हाँ, तिरोस्ती करा हलू, बारहो तीज करा हलू। कहीं सुनला है कि हमारे जाने करवा चौथ होते चलनी से देखल जाए ना, हम कहीं देख रू है पापा के मुंह करवा ई थी कलकत्ता चलनी में रह से। गेलती है तो जरी उधर से सीख गेलती है। टीवीया में जो सीरियलवा देखा थी ना तो ओकरा में करवा चौथ देखावल जा है, चलनिया से देखावल जा तो है। हम मम्मी जी से ना पूछी थी तो तू इतना कहा लगी करवा चौथ सीरियल में दे है या टीवी में दे है जे करी था। काहे ना कही हमरे ना करवा कि मम्मी जी ले करवा? हमरा ना तोरा से करावला करवा चौथ। तू तीज करा, जितिया करा, तिरोस्ती करा तो उ सब में मुंह फुला के चमकेले रहवा। बे वो बढ़िया लगा है तनी सर सिंगार इसम करके सब गहना जेवर पहनले रहा है, चलनी से मुंह देख कितना बढ़िया लगा है ना। अच्छा लगा हो देखे में, कितना बढ़िया लगा है सब करा चलनी से है। देख के हमारी उम्र लंबा करता थी और ओकर बाद झाँव झाँव लड़के हमारी उम्र कम करता थी ना। हमरा चाहिए ऐसा लंबा उम्र जितना अपन पर्व हो ना उतने सहेट तो के ना रखा ना। करवाइन ना करिहा, हमार बात करवा त ना करिहा। जब एकर तू बात ना मानी था तो तू हमार बात मानवा? हाँ सुन ले, सास के तरफ से ऑर्डर हो गया कि ना करेला। आ जाना ही काला लोहवा में करी था साड़ीवा के एगो कनवा के झुमकावा चाहिए ना। झुमका से का होता है? कंठा गढ़ा दिए हैं। एको पर अबिया ना तोरा ला करे के मन करो इस सड़िया गहनमा लगी कह दे हत। हाँ तो मत करे, हमरा बचत होते। जा पूछिए नियल बेकार, दोनों मैया बेटवा एक के पाठ पढ़ले हथिन